तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं अरुण पैगंबर। मैं अखिलेश पैगंबर। हमर यूट्यूब चैनल पैगंबर ब्रदर्स में आप जम्मो झन के स्वागत करत हन और जोहार करत हन। और आज के वीडियो में हम फिर एक गेम वाला वीडियो बना के लाए हन, खेल, जेमा हम आइसक्रीम स्टिक, देखा कि ये जो आइसक्रीम स्टिक होथे, मतलब कुल्फी खाए वाला काड़ी, हाँ। डंडी, ओमा हम कुछ नया करे के प्रयास करत हन। वो एक ऐसी गेम है, वो गेम मैं खीरू भाई साथ खेलूँ और आज फिर खीरू भाई लिए नया चैलेंजिंग मोमेंट है। और वैसे खीरू भाई होशियार है, सॉल्व भी कर ली। और ये चैलेंजिंग मोमेंट के इनाम रही ये 20 रुपया पैसा। हड़प्पा संस्कृति के ये हाथी। हाथी, ये हाथी आप देख सकत हो, हमन ला खुदाई से प्राप्त होए। अउ आप मन ला बतावत बड़ खुशी होथे कि हमर घर छोटे से बाड़ी हवे, अउ बाड़ी म अभी नवा नवा सब्जी लगावत हन हमन ह मौसम के हिसाब से। अउ गर्मी के दिन में आप जानत हो चेज भाजी बड़ सुहाथे, त हमर पापा ह चेज भाजी लगा दिस। अउ चेज भाजी लगाए बर जब हंसिया में गड्ढा खनत रहिसे, त गड्ढा से ये हमन ला हड़प्पा संस्कृति के हाथी मिले हे। बहुत पुरातात्विक हाथी हे, बहुत शोध करे के बाद एकर बारे में जान सके ना, अपन देख सकत हो। अब ये बहुत अमूल्य और कीमती हाथी खीरू भाई इनाम में मिली। और भी रिसर्च करे बर हैरान हे हाथी ऊपर, आप मन देख सकत हो। और ये 50 पैसा जे नंदा गे हे, वो इनाम में मिली खीरू भाई ला। और गेम के रूल ऐसे कि ये जो ग्लास बने हे आइसक्रीम स्टिक से, ओमा मात्र दो स्टिक छेड़ के ये जो सिक्का में अंदर डालत हो, एला बाहर रखना है। तो आवा देखथन खीरू भाई ये मोमेंट, चैलेंजिंग मोमेंट ला पूरा कर पाथे कि नहीं, आप मन देख सकत हो। खीरू भाई तैयार हे जे गेम खेले बर, आप मन देख सकत हो। ठीक खीरू, फिर सॉल्व करके देख, अगर जीत जाबे तो बहुत अच्छा अच्छा इनाम है, बहुत कीमती इनाम है। दो डंडी ना? हाँ, दो डंडी छेड़ना है। देखथन ना खीरू भाई का ये गेम चैलेंजिंग मोमेंट ला पार कर सकते हैं कि नहीं। अच्छा ठीक, तो भाई फिर सिस्टम यस, मैंने कर दिखाया। भाई, लेकिन ग्लास कहाँ बन गया? ये बात ना, ये हड़प्पा हाथी भी पसंद नहीं से। नहीं कर सकते, क्योंकि भाई छेड़ के ग्लास बनाना है, ग्लास से बाहर करना है, ग्लास बनी रहना चाहिए, लेकिन सिक्का बाहर रहना चाहिए। बहुत ही खीरू एकदम गंभीर सोच में डूबे। खीरू भाई देख सकथस, हमर संगवारी मन बता सकथस। अरे बहुत सीरियस मोमेंट है, चल ठीक है। का बोलथस खीरू भाई? बना था ना भाई, रुक जा। भाई ये 20 रुपया के सवाल है, हड़प्पा हाथी के। नहीं समझ सकता। ठीक है? नहीं, नहीं, फिर से, फिर से। ट्राई कर, ट्राई कर, खीरू भाई, ट्राई कर। बनी। ये हाथी बेचारा, तब तक मैं हाथी खड़ा कर दूँ। अरे यार, ठीक से, ले, चल, चुप। देखथन का खीरू भाई ये गेम पार कर सकते हैं, चैलेंजिंग मोमेंट। ये। अरे यार, क्या बात है यार, क्या बात है यार, खीरू, खीरू। अरे यार, खीरू भाई जीत दिस यार। कोई ऑडियंस नहीं बात रखता है, वैसे। देख सकते हो भाई, पूरा देख। और खीरू भाई ये गेम ला जीत चुके हैं, अपन देख सकत हो, सिक्का बाहर कर चुका हो, बाहर आए के बाद गिलास भी बन चुके हैं, अपन देख सकत हो। और सादर सम्मान ये 20 रुपया, और खीरू भाई ला मैं सम्मान करता हूँ, ये भाई 20 रुपया। और संगे संग ये हमर नंदावत पैसा, 50 पैसा, ओला भी खीरू भाई ला संभाले बर देवत हूँ। और ओकर से बढ़ के इनाम, बहुत कीमती इनाम, ये हड़प्पा संस्कृति के हाथी, जेला आप मन ला बताहूँ कि कैसे प्राप्त होइस हे। तो आप मन भी अपन घर के दुआरी ला, इसने घर अंगना ला खोद सकत हो। और खुदाई से अगर हाथी, एकर रेट नहीं है ना, ये तो अमूल्य है भाई। हाँ, वही तो। तो आप मन भी अपन घर के दुआरी अंगना ला खोद सकत हो। अब बिल्कुल अगर इसने हाथी मिलत हे हमर से बिल्कुल कांटेक्ट करो, संपर्क करो। और अगर हमर वीडियो आप ला पसंद आथे तो वीडियो ला शेयर करो, चैनल ला सब्सक्राइब करो और लाइक करू भाई, काबर नहीं करू बा, करू भाई, करू। तो संगवारी फिर मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़। और आप मन कमेंट जरूर करू कि का आप मन भी घर में इसने मस्ती मजाक करथो, करत होही भाई, करथो भाई, बिल्कुल करथो।